संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे मोर आज के एक नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाहू। अउ संगवारी हो, चेहरा ध्यान मत दो, इग्नोर, काबर कि अभी संगवारी हो चेहरा भी क्लीन करे बर लगथे। तो अभी मैं यहाँ लगाहूँ अपन चेहरा में हल्दी जैसा, देख से डार्क सा कलर वगैरह चल दे। और संगवारी हो, आज मैं बहुत दिन बाद ब्लॉग बनात हूँ, काबर कि मोर एग्जाम चलत, त अभी बीच में संगवारी हो डेली अभी नहीं बना पात हूँ। आई मन ला देखो का करत हे, का करत हे सर? बाजा बजा संगवारी हो, अभी काला ले बजात हूँ। पापड़ झांकी आ रही, भाग दे झांकी के। संगवारी हो झांकी वाले, चल तो नाच। ये नाचत रही संगवारी हो, ब्लॉग बनाहूँ तो चुपचाप हो। मोर माँ का करे, जुआ मारत हे। छी, जुआड़ी। जूम करके ले दे तोर जुआ ला। ये संगवारी हो बजाय ल धर लिस। हमर घर के ये विद्यापति देखो संगवारी हो, कितना मस्त, अभी बारिश आ गे त मस्त दिखत ना, बढ़ गे हे पूरा। भारी दिन में, के साल हो गे मैं एला? 4 साल में सिर्फ, 3 साल में तो नहीं बढ़े हे संगवारी हो, देखा तो, लेकिन एकदम सुंदर दिखथे। और ज्यादा हाइट में ठीक नहीं लगे, इतना ही अच्छा दिखथे। काकर काकर। और एक ठो ये वाले पेड़ हे हमर घर, ये भी सुंदर दिखथे। मोर बड़ी मम्मी ला के दे रहिस हे, वो नर्सरी जाथे ना तो वहीं से लाए रहिस हे। बाकी हमर तुलसी चौरा देखो कितना सुंदर हे, कितना सुंदर हे संगवारी हो। कमेंट में बताओ हमर तुलसी चौरा कैसे दिखथे। बाकी वीडियो में तो देखे हो ना, एकदम सुंदर दिखथे, लेकिन वीडियो में, रियल में भी दिखथे, रियल में भी ज्यादा अच्छा दिखथे। बाकी संगवारी हो, मौसम तो आज पूरा बारिश वाले हे, हमर छत ह भर गे रहिस हे पूरा। छत ह भर गे रहिस संगवारी हो। थोड़ा छत ला दिखा कोई। अभी कोई नहीं, अभी मोर थोथना मुंह थोड़ा लगा दे, शरम आथे। अगर कोई होही त ऊपर नहीं चढ़हूँ, देखात हूँ। तो जाए लगी संगवारी हो, देख ले तो बेइज्जती हो जी। ये देखो हमर छत पूरा भरे रहिस हे, त ना ए साइड से पूरा निकले, एकर ना संगवारी कुछ चीज छेका गे रहिस हे, तो हमर छत ह पूरा भर गे रहिस हे। और एल निकालिस ना, ओकर बाद थोड़ा क्लीन होइस हे। और बाकी संगवारी आज के मौसम तो एकदम जबरदस्त लगत हे। देखो सब हरा भरा, शहर में हरा भरा नहीं दिखे संगवारी हो, जितना गांव की ओर रहिथे। और शहर में तो ये सब भीड़, मतलब रश, भीड़ भड़ाका ज्यादा रहिथे, पास पास में घर रहिथे, गांव मन में तो ऐसा नहीं रहे। बाकी देख सकते हो, देख हमर साइड के बारिश के व्यू और हमर मुनगा पेड़ के व्यू देखो संगवारी। मुनगा फरे हवे बहुत, लेकिन ना ज्यादा फर के मोटा जाथे ना, त फिर खराब हो जाथे, मतलब चेर्रा जाथे, इसे बोलथे ना, त इसी हो गे हवे। तो मोर बहिनी तोड़े रहिस हवे। और बाकी हमर घर के नीचे साइड एती सीट हे संगवारी हो, ये वाले जो ए हमर छत वाले घर साइड के हरे, बाकी ए बाजू में ना सीट लगाए हवे। और वो बाथरूम वगैरह हरे, वो वाले पार्ट ह। बाकी संगवारी कुछ दिन बाद नया बनही बाद में, और अभी तो खैर यही बने हवे। और देखो यहाँ सामने में नया घर बनत हवे, तो अभी पूरा मोहल्ला में संगवारी हो पूरा नया नया घर बनही ना, तो थोड़ा से चेंज होही। बाकी एती तो बिल्डिंग ही है, हमर घर भी हवे, और एती बनत हे। और वहाँ पर संगवारी हो एक अउ घर बनत हे, वो देखो ओकर ना अभी नया नया बनात हे मन ह, राड वगैरह दिखत होही आप मन ला। तो वो भी घर बनत हे, बट सामने में बने रहतिस त ज्यादा अच्छा रहतिस। और बाकी संगवारी हो बने रहो व्लॉग में, दिखाबो आज हमन का का करथन, ठीक है। संगवारी हो फाइनली नहा डले हूँ। अब भारी मतलब का नहाबे ना जिस दिन मतलब ठंडी असन लगथे, त अभी बरसात आ गे, थोड़ा सा ठंड मानसून चालू हो गया है, तो कान पानी में घुस जाथे ना, तो कल पिराथे ज्यादा, उगना कैसे लगत रहथे, कहीं का करत थी। वो दुपट्टा रहिस ये वाले सूट के, ये दे पीला वाले पहिना तेकर, तेकर चुन्नी ले का बनाथे, का बनाथे? मैं बना रही हूँ कुछ, कुछ। हाँ? धागा दे तो कोई सी भी। कौन से? वो दे बता। संगवारी हो धागा दिखा दो, मन ला देखो। कौन से कलर? ये पीला लूंगा। यही तो है मैचिंग में। वो हाथ दे ऊपर में चल देने से मांस है। तो दे ना। ऊपर लाइन से छठ, पांचवा। वहाँ। संगवारी हो तो ये ले, ये ले, ये दे, ले, ले, गरीब वाले। मोर भाई बनाए संगवारी हो ओला, मम्मी अपन सिलाई उलाई करथे ना, तो वहीं से कलर वलर धागा ऑनलाइन मंगाबो केहेन त नहीं किथे माँ, तो बिट्टू फिर बना दिस ऑनलाइन कर देता। और बाकी संगवारी हो, एकर एकदम चोरो बोरो, आप मन कहा रहो, कैसन एकर घर है, चोरो बोरो रहिथे, ठीक है। तो हमन संगवारी हो घर में कुछ पैकिंग वाले काम करथन, बता दो आप मन ला, बस इतना ही बताना चाहत हूँ, मत पूछो का करथन, ठीक है। और बाकी संगवारी हो, ए देला ले हवे मम्मी हा अपन कपड़ा पैरा रखे बर, लेकिन फिर भी संगवारी हो कपड़ा के भंडार इतना ज्यादा है, देखत हो कितना पड़े हुए हैं। एती सिलाई वगैरह करही मम्मी, आही तभी कपरेटी के, कपरेटी मतलब का कहते हैं? कोटा, कोटा, छत्तीसगढ़ी कोटा बोलते हैं गांव साइड भाई। तो वहीं गए हवे संगवारी हो, मोर गाड़ी खाल ला दिखात हो आप मन ला। गर्मी, बारिश में देखत हो बेचारा मोर गाड़ी अकेला पड़े हवे, पूरा गंदा हो जाथे संगवारी हो, मोर बहुत दुख लगथे। ओ साइड रखथो ना संगवारी, अब रखूँ ओ साइड, काबर कि ना धूप आत रहिथे। मम्मी मन आगे संगवारी। ये दा आगे संगवारी हो माँ मन। चल ना, साइकिल अंदर ला। गाड़ी में नहीं है गहरी। बिट्टू देख तो। देख, देख, ये कते? चावल गिरा है, का कुछ नहीं। ऊपर गिरल धरत हवे। तब फालतू गिरी बा। चल अंदर में। तो संगवारी बने रहो ब्लॉग में, चावल अंदर लाबो। त संगवारी हो, अभी मैं पढ़त हो इंग्लिश, और इंग्लिश सबसे ज़्यादा माथा दर्द है। ये देखो, अतना याद करत ले अभी मोला हो गए टाइम। अभी ये हरे कम्युनिकेशन, मतलब अपन बाकी हिंदी में का होथे तेला बता दूँ, ठीक है। अभी इंग्लिश पढ़त हन, कम्युनिकेशन इंग्लिश, इंग्लिश हरे संगवारी हो, ए साल हमन ला ना फोर्थ सेमेस्टर में इही वाले सब्जेक्ट ला दे हे, Communication Skill and Soft English, ऐसे करके है। तो वही वाला दे हे, और अभी मैं ह चालू करे हूँ पढ़ना। अभी तो एक क्वेश्चन करत हूँ, बाकी अभी देखथन आगे आगे क्या होता है। और मोर राइटिंग ला देखत संगवारी हो, इसने लिखथों, अब का करबे, थोड़ा बहुत। बाकी मिलथन आगे, ठीक। अरे, शाम के समय हो गए हे और मैं मस्त दिया विया जला डरे हूँ, तो भगवान में प्रणाम कर लो सब झन, जय माता दी। और अभी दिखात हूँ, अभी भी बारिश के मौसम चलत संगवारी हो। मम्मी अपन सिलाई वाले जो अस्तर वगैरह रथे ते धोक सुखाए, काबर कि पानी गिरत हे। ये मैं और ये मेरा स्टडी प्लेस, और अभी भी मैं यहाँ इंग्लिश ला पकड़ के बैठी हूँ, क्योंकि ये मेरा फर्स्ट पेपर है, तो इसी को पढ़ना जरूरी है। ये देखो, पानी गिरत हे अभी भी, दिखत नहीं होही अंधियार। अउ ये है बर्तन साफ करैया। हैं? कहाँ? लाल पेन। मधु के। ये देखो संगवारी हो, करहा, हमर गाड़ी ह करहा भीगत रहिस, तेला हम एती लाड़ रहे। हम बोले हन ना सुबह के नहीं देकर रहिस, तेला मैं कर लाड़ रहे हूँ, एकदम तोप ढाक रहे हूँ। पूरा हे होथे संगवारी हो, मीटर खराब हो सकथे, उतना आइडिया नहीं है, बट बोलथे मीटर खराब हो जाही कहिके, तेकरे सेती। त एला ढाक वाक के रख दे मैं, अब नहीं पड़े पानी ह। बाकी बने रहो ब्लॉग में। और दिखाबो आज का सब्जी बनात हो तेला, ठीक है। संगवारी हो, अभी हमर खाना बनना स्टार्ट हो गए हवे। और देखो का बनात हमर। ये देखो अंडा सब्जी बनात हे, और एमे दो प्रकार के चीज बनही, एक झिल्ली वाले, आप मन खाहो के नहीं कमेंट में बताहो, एक ठो ऐसी आलू, और एती चावल बनात हे, एती मोर भाई बनात हे खाना। आज यही बना संगवारी, आज एकरे हाथ से खाबो। टमाटर ला कैसे काटे हे देखत। तो बाकी खाना पीना चलत हे, बनात हे। और पानी अभी भी गिरत हे हमारे। अब तो रात हो गई, के बज गए हे? 7, 7:30, 8 बज गए हे। ओकर बाद भी ओला देखत हे, पढ़त हे मम्मी। बाकी पानी ह गिरतेच हे। नहीं दिखत नहीं। बाकी संगवारी हो, आप मन ह बने रहो ब्लॉग में। हॉटस्पॉट ऑन कर कहात हे।